धर्मेंद्र, ओ धर्मेंद्र, के बात, कोई कोनी दिख? हाँ देवर। भाभी राम राम। राम राम। कित गया भाई? वो तो कोई काम में जा रहे हैं, के हो गया? हो गया के, वो अपने श्याम बाबा का मंदिर बना है ना। अच्छा। तो उसका अपना कुणबा में 11-11 हजार रुपये जो सै बट्टा आए हैं। फिर देवर, इन बात का तन्नै बेरा सै, तेरा भाई आओगा, वो ही करेगा। शाम नै आ जाएगा, शाम नै आ जाइयो तुम। ठीक सै, शाम नै तो आ जाएगा, मैं बता दिए उसने, 11-11 हजार रुपये बट्टा है सारे के। कोई बात ना, कह दूंगी मैं, क्यों चिंता कर रहे हो, पहला भी तो दिया ही करदे चंदा तो। हाँ। और घर में ठीक ठाक है? हाँ, सारे ठीक ठाक सै। तम बताओ, कै दिन में गेड़ा मारया है? यो भी वो मंदिर आला काम हो गया जिब आ लिए, नहीं तो मन्नै बेरा है क्यां तै आणा था तमने। वो इस काम में तो टेम कोनी लगदा, इब तन्नै बेरा है ना, यो तो सांझ सवेरे आ जाऊं, यो लेण खातर, ना तो जो सब दिन उठै रहणा पड़े मिस्त्री धोरै। देवर, एक बात बता मन्नै, इनमें तै किमे तो फुर्सत मिलदी होगी। एक साल हो गया छोरे के ब्याह नै, कदे आके नू भी पूछी सै भाई कुकर है के नहीं? पूछण नै बता, मैं के थारे तै दूर सूं, अर जे किमे बात हो तो यो घर रहा बराबर में। अच्छा, मैं ही आ जाऊं, पर तमने कोनी आणा। तेरे के हो गया? पहले में क्या कोनी करती? चलो, इब नू सै ना, बहू आगी घर नै, तो घर का भी थोड़ा बहुत देखणा पड़ै। जे किन्नै चली जाऊं, तो उसनै किसी चीज का बेरा ना हो, तो बताणी भी पड़ै है। बालक ठीक सै आगे घर नै? हाँ, बालक ठीक सै। कोई दिक्कत तो कोनी के? ना, किसी प्रकार की कोई दिक्कत कोन्या। अच्छी संस्कारी है, गुणां तै भरपूर सै, सारा अपना आप संभाल लिया। मन्नै तो किसी प्रकार की चिंता कोन्या। जिब्बे तो खा खा के नै मोटी होगी तू। देवर, तेरी सुख मान गी तू बहू का। तेरे मजाक करण की आदत ना जा है, मैं तो इसी थी, इसी रहूंगी। और छोरा ठीक ठाक चल रहा है काम धंधा उसका? हाँ, काम धंधा भी सारा बढ़िया चल रहा है, किसी बात की कोई बड़ा कोनी। और खड़े खड़े बतलाओगे, बैठ जाओ, चाय बना लो। चाय का टाइम कोनी, मैं जा हूँ, ठीक सै ना? और एक काम और करियो। के? सांझ नै है ना, सारी लुगाई पताई इकट्ठी होके कुणबे की, और उठै मंदिर में जोत भी चास के आऊंगी आज। चलो, ठीक सै, कै बजे सी? सांझ नै वही मान ले 5-6 बजे सी, दिन छिपे सी। कोई बात नहीं। उसकी वो नीम नाम धरेंगे। हाँ, हाँ, हाँ। तो जिस करके उठै जोत चास आया करें पहले। ठीक सै, उतने तो थारे भाई भी आ जाएंगे। हाँ। उन्हें कह दूंगी, वे भी गेली आ जाएंगे, उड़ै ही मिल लियो, तब कर लियो बात फिर सारी। हाँ। अपना कुणबा में भी लुगाई पताई नै कह दियो। ठीक। इब आए हो, चाय तो पी लेंदे। चाय कोनी पींदा मैं। ठीक सै ना? ठीक सै। जरूर कह दिए याद करके। ठीक है, कह दूंगी। कै दिनां में गेड़ा मारया है, अर चाह की कही, चाह पीण दे कोन्या। के बात, आज तो तू बहुत वारी आया, 1 घंटा हो गया मन्नै आड़ै बैठी नै। तन्नै नू बेरा, 70 बहाने बनाने पड़ें घर नै, तो लिकड़न दे हैं घर के। क्यों, बहाने बनाण नै तू के आड़ै बालक है? अरे घर क्यां ना, मैं तो बालक ही हूँ मैं। रहण दे, इतने घर के किस्से के पाछै ना लाग्या रह, जितनी झूठ तू मेरे तै बोले जावै है। मैं ए बाट देखे जाऊं अर मैं ए पहला आके बैठ जाऊं। गुड्डू, मैं तेरे तै झूठ ना बोलदा, मैं तन्नै सारी साची बताऊं, तन्नै झूठ लागै, फिर मैं के करूं? रहण दे, वो तो दिखण ए लाग रहा है, जितनी झूठ बोलै है, जितनी साची बोलै है। गुड्डू, एक बात बता, तन्नै विश्वास कोनी है मेरे पे? विश्वास तो मेरे जब होवेगा, जब तू मेरे तै ब्याह कर लेगा। बेरा है, तू तो रात नै इतनी जल्दी सो जावै, ना मेरे फोन ठावै। इसा तो कोनी अगले तन्नै लोटते नींद आ जाती होगी, तू फोन ना ठावै, फिर मन्नै उस राहुल धोरै फोन करने पड़े हैं। तो राहुल धोरै फोन ना करया कर एक तो, ठीक सै, वो इसा इसा गाम में बिगड़ेल बालक एक का ही सै। तो मजबूरी में करना पड़े है, मैं तो खुद राजी कोनी उस धोरै फोन करके। इब तू ना ठाओगा तो किसे धोरै तो करूंगी। के करूं, पड़दे नींद आ जा सै मन्नै सारा दिन। और वो तो शुक्र मना, मेरे धोरै तेरे घर क्यां का नंबर कोनी ना, जब तू फोन ना ठाओ ना तो सीधा तेरे घर आए फोन करूं। गुड्डू, एक बात बताऊं, घर क्यां धोरै फोन ना कर दिए। के बात, तन्नै बड़ा डर लागा अपने घर क्यां तै? डरना पड़े सै। डरना पड़े तो मतलब तू ब्याह भी कोनी करे फिर तो, है ना? कौन कहे ब्याह कोनी करे? फिर? ब्याह करूंगा तेरे के लिए। जिस ढाल डरण लाग रहा है, इस हिसाब तै मन्नै तो ना लागता तू ब्याह करेगा। बेरा के है, मन्नै एक बार नौकरी लग जाण दे, फिर तन्नै बाहर राख्या करूंगा, घर नै क्यां नै बड़ना है आपां। अच्छा, चलो, मैं तो तेरी नौकरी की भी बाट देख लूंगी, पर मन्नै तो इस बात तै डर लागै, जो लोग बाग कहवैं वा साची ना हो जा। एक बात बताऊं के, घणी लुगाई ना सुण्या कर, लोगां का काम हो है लिकड़े फूकणा। अच्छा, पर वा है बात है, सारी बात इग्नोर भी ना करी जाती, एक आधी तो सुणनी भी पड़े है। अर वो राहुल तो है ना, कदे तै कहवै है ये बात, अक ना, अमीन तन्नै धोखा देवैगा। गुड्डू, तेरे सर की कसम, मैं तन्नै धोखा नहीं दूंगा। अर उसकी बात में ना जाइए, वो असली घर पाड़ सै। अच्छा, चल, तन्नै मेरी कसम खा ए ली, तो मन्नै तेरे पे विश्वास है। इतना तो मन्नै बेरा है, तू मेरी कसम तो कोनी झूठी खावै। बस, मैं तो नू बाट देखूं, जल्दी सी तेरा मेरा ब्याह हो जा। ये मेरे तै ना दूर कोनी रहा जाता। यो दिन तावळा ही आओगा, चिंता ना करे। तन्नै फिर ओड़े रखूंगा राणी बना के नै। अच्छा, ठीक है, फिर तू जल्दी से अपने घर बात कर ले, फिर मैं भी अपने घर जिक्रा करूँ। ब्याह कर ले। अच्छा, इब नू बता, तन्नै खाणा के है? ना, मन्ने तो कुछ ना खाणा, मैं तो रोटी खा के आई हूँ घर ते। गुड्डू, एक बात बता, मैं तो तेरे खातर रुपये घाल के ल्याऊं गोज में, मेरी गुड्डू ने मैं यो खुआ दूं, रुपये वो खुआ घाल के, यानी के तू मांग के ल्यावे है? समझी कोनी तू गुड्डू बात। और अपनी माँ ते मांग के ल्या? और तेरे खातर 1000 रुपये ल्याऊं स्पेशल न्यारे घाल के ने। रहण दे, अपने 1000 रुपया ना उल्टे ले जा, तेरे काम आ जांगे, मन्ने जरूरत कोनी। ठीक सै, मैं तो मोटरसाइकिल में तेल घला ल्यूंगा। घलवा लिए। चाल इब, मन्ने छोड़ दे, ना तो जाते मेरी माँ सुणावेगी मन्ने 70 डांट। जिया, ए जिया। हाँ माँ। के करे बेटा? कुछ कोनी माँ, रोटी बनाऊँ थी। जी, बना ली? हाँ, बस लागी रही हूँ। बताओ, के था? अर अमीन? उनका तो मन्ने ना बेरा, वे तो सुबह बखत ते चाले। के बात, तन्ने बता के कोनी जांदे के वो किते जावे जिब? ना माँ, मेरे ते तो ना बता के गए। हाँ, बेरा है मन्ने इस बात का तो, किमे ध्यान भी राख लिया कर। ना बतावे तो अपना आप ते बूझ ले भी कित जाओ सो, के काम सै के नहीं। इब घर ने सौ काम हो, बता किसने कहूँ? माँ, एक बात है, ध्यान रखण आली कुण सी है? वो ठीक है, काम पे गए होंगे ना। हाँ बे, गया है काम पे वो। तो? काम पे जावे तो मन्ने बेरा होंदा सारी बात का, ठीक सै? बेरा ना कित गिट्टे भिड़ांदा हांडे है गालां में। सानी काट के ल्याणी थी खेत में तै, जिब पूछूं थी, वो गेली चल जा मेरे, अकेली तो आवे कोन्या। अर तेरा ब्योंत दिखे ही सै मन्ने। माँ, मेरे पे क्यों छानी लाई जागी? कोई बात कोनी, वे आया पाछे ले आइयो। और सारा काम कर लिया? हाँ, सारा काम कर लिया, बस मैं न्यू सोचूं थी, अगर रोटी सेक दूं, गरमा गरम खा लियो। थोड़ी ना वक्त ते उठ जाया कर, यो कोई टाइम कोनी होता 8 बजे उठण आला। सारे गाम की लुगाइयां काम कर ले हैं, उस टाइम तो तू उठे सै। मैं करके आऊं डांगर ढोरी आला, न्यू बता। चल मानू हूँ, खेत का तेरे ते कोन्या होता ने, डांगरां ने तो संभाल ले। माँ, आदत तो कोनी मन्ने इतनी बगत तो उठण की, फिर भी आज भी 7 बजे तो उठ गई मैं। साल हो गया ब्याह ने, ठीक सै, कोई न्यू कोनी भी ब्याह के तू इस घर में आई सै जो तन्ने आदत कोनी होई ना। ठीक है माँ, कोई बात कोनी, कल तै अलार्म भर के सो जाया करूंगी और बखत ते उठ जाऊंगी। बता, इब वो भी उठण खातर वो अलार्म भर के सोवेगी, हैं? अपना आप ते कोनी होता, सांझ ने थोड़े बगत ते पड़ जाया करो। जिब तो फोनां में लगे रहो तम। माँ, कित फोनां में, 11 बजे तो रसोई का काम सलटा है। डट जा, किसने बनाण लाग रही सै तू? तेरे गेली गेली सारा काम करवाऊं सूं, बाहर का भी करके आऊं, घर का भी करवाणा पड़े मन्ने। तो फिर माँ, फिर तो तमने बेरा ही है कितना काम हो जा है घर का। कितना हो जा है? डांगरां तो मैं अपने आप करण लाग रही हूँ सारा। एक तेरे तो ये रोटी आला काम है, यो ही कोन्या होता के टाइम ते। ठीक है माँ, काल तै कर लूंगी मैं। काल तै कर लूंगी, काल कदे आंदा कोन्या। फिर काल ने कहूंगी जिब न्यू कह देगी काल तै कर लूंगी। यही बात बनाणी है और कुछ कोन्या। देख, जितने प्यार तै राखूं ना तो ढंग तै रह ले, मेरे सिर पे बैठण की कोशिश ना करे तू। माँ, मैं तो ढंग तै ही रहण लाग रही हूँ, मैंने के तेरे तै कुछ कही है के? इब आदत पड़ती सी पड़ेगी। या जबान तो लड़ाण लाग रही सै, नहीं तो आराम तै न्यू भी तो कह सके थी, माँ कोई बात कोन्या, मैं कर लूंगी अपना आप तै। नहीं। तो माँ, कही तो है मैंने, अक काल मैं सवेरे बखत तै उठ जाऊंगी। बस ठीक सै, तेरे गेली माथा मारण का टाइम कोन्या मेरे धोरे। चालेगी खेत में इब गेली? दो एक रोटी रह रही है, वे सेक लूं, फिर चाल पड़ूंगी। ठीक सै, तावळ करके कर ले। अर वो अमीन तो आण दे आज, उसने मैं पूछूंगी। ठीक है माँ। किमे काम ना हो तो कम से कम खेत का तो करवा दे, बन्नो तो किमे होंदा कोन्या। तो के करा है? मैं तो के करूं थी, तम बता दो, बैठ जाओ, पा गया तमने घर? क्यों, पाण ने के खू रहा था? थारे हिसाब ते तो खू ही रहा है। सवेरे निकल के गए थे, मन्ने न्यू बताओ, किमे काम भी होया करे घर ने, घर कानी भी ध्यान दे ले। अरे सारे काम देखणे पड़े, गाम के भी देखणे पड़े। हाँ, गाम के काम तो थारे बिना अधूरे रह रहे सैं, एक भी कोन्या होता, जब तक तम नहीं जाओ ना। अरे तू न्यू कुकर खाऊ पाड़ू हो रही है? बाहर तै आया हूँ, किमे चा पाणी ना, रोटी टुक्का ना। रहण दे, कोन्या तो अड़ै किल्ले दो किल्ले की लावणी करके आया सै, जो तन्ने आंदे चा पाणी की पूछूं। फिर तो बता, किमे ना किमे हो रहा सै, आंदे लागी तू सीटणे देण, डॉक्टर के लेके चालूं के? रहण दे, मन्ने कोन जाणा किसे डॉक्टर धोरे ने। मैं न्यू कहूं थी, वो सिल्लू आया था। के कहता? वो मंदिर कोन बणन लाग रहा के श्याम बाबा का गाम में? हाँ, हाँ। उसका चंदे खातर। अरे साहब आगे घर ने पावै जिब ने। फिर तन्ने के कही सै? मन्ने तो न्यू ही कही सै, सांझ ने आवेगा भाई, सांझ ने आ जाइए। और के कहूँ उसने इब? कोई ना, आ जाएगा जब सांझ ने, देख लेंगे के देणा है। मन्ने के बेरा, वो 11-11 हजार रुपया की कहवै था। 11-11 हजार की? हाँ, भी पूरे गांव में सारयां ने इतने इतने चंदा दिया है, तो तम कौन सा गेल ना हटोगे इब? मैं गैल ना तो ना हटां, फिर भी श्रद्धा समान होया करे चंदा। वो तम बात कर लियो, मैं थारे बीच में कोन्या पड़ूं इस बात का, मन्ने कोनी बेरा। ठीक सै, जिसे तम हो ना, उसी थारी औलाद हो रही सै। इब न्यू बता, सवेरे तै चल्या गया, गेल ते गेल वो छोरा निकल गया, इब खेत में भी जाणा होवै है कि नहीं? अरे काम तो सारे करणे होया करे, फिर न्यू तो बूझ ले, बढ़िया बूझ ले कि जा रहा छोरा। हाँ, उसने तो जरूर बता के जावै सै वो। साल हो गया ब्याह ने, कदे आज तक उसने बता के गया सै मैं कित जाऊं सूं, के करूं, के नहीं। उसने तो किमे काम हो भाज्या होगा, माँ, यो काम करिए मेरा। पर काम तो करना ही पड़ेगा। तो एक बहू ल्या के दे राखी सै ना, तो अपनी बहू तै कह दे कि माँ का पल्लू कोई बंधा रहेगा इब। लाड कर ले छोरे का, ठीक सै। हाँ, अर तेरा मोह सै उसमें, जै तो तेरा पल्लू का बंध्या रह सै, ना मेरा पल्लू का ना बंधा वो। हाँ, तमने कदी टाइम दिया हो बालकां तै जिब ने? अपने तो बस एक काम तै मतलब राख्या है। अरे इब्बे कौन सा पूछो हो, किमे बात हो तो बेचारा मेरे तै ही कह है। हाँ, मैं के लाड ना करता छोरा का, हाँ? ठीक सै, थारे तै ना, थारे के लिए मेरे तै कोनी जिद्दिया जा नै। तमने तो किमे बेरा सै कोन्या नै, घर में के चाल रहा है, के नहीं। बाहर के काम है ना, होंदे रहेंगे, थोड़ा बहुत घर ने ध्यान दे लियो। बाज गया फोन, बेरा सै मने, फिर वो तासां आला का आ गया होगा, अभी आजा उड़ै तासां कूटांगे। अरे के बेरा चंदा आला का आया हो, सारी हाण तो तास, तास, तास लागी रहे। जी मने बेरा है ना, अभी म्हारा माणस के काम कर सका है, वो ही बताऊं सूं। घर ना आके बड़या कोनी, उसते पहला देख दो बात कोन्या बतलाई, ये फोन बाज लिया तेरा। अरे मर्द माणसां के फोन भी आया करे सै। हाँ। ठीक है, पंचायती आदमी था गाम के। बेरा सै मने, उड़ै बैठ के नू तासां भी तो कूटणी होवे सै। एक वो होक्का भर ले, वो होक्का पीणा होवे है। काम सारे करने पड़्या करे। घर के पड़े सारे कुएं में, बाहर आले काम जरूरी सै। हाँ, तावळ करके चले जा, फिर बाहर की रोटी ना खुआते देर तै। अरे फिर चाह चू किमे देगी के? के बात, उन्ने चाह कोन्या प्याई? उड़ै ही पी लूं। और? ठीक सै, तेरी है मर्जी है, हम थोड़े पी लेंगे। बस कह दे, अरे उठा ले इसने, कह दे उन तै, भाई टाइम कोन्या। देख कहूँ सूं, फिर करूंगा। एक बात बता दे मने। हाँ। उन माणसां का या सै, किसे और का फोन आवा है, उठाया भी कोन्या, देख ले। अरे देख ले, और रणतू का फोन था। हाँ। ठीक सै। बेरा है मने किस किस के फोन आ सके हैं। किस किस के, मेरा धोरै ममाली का होगा, लाग रही बकवास करण। ए ममाली का निगाह मारे, ममाली का तो आ ही जागा, बेरा मने। सारी हाण नीत में। देख, कुकर हंस हंस के जवाब देण लाग रहा है। मेरी नीत में फर्क कोन्या, मने नू लागे है। ओ देख, बाला का ही फोन सै, उठा ले, आज तो मैं बात करूंगी। अरे बाला का फोन मेरे धोरै क्यां नै आवे था? लाडली भाभी तो तेरी वा ही सै, उसे का आवे है, सारा बेरा मने। फिर लाडली हो तो फोन करे। के बेरा, किमे मंगांदी होगली। खामखा गलतफहमी का शिकार हो रही है तू। रहण दे, मेरा कोई गलत फैमिली ना हो रही, ठीक सै। हाँ, अपना दिमाग ना सेट रखा करे। मेरा तो सेट है, इब चाय पियोगे कि रोटी घाल के ल्याऊं? तेरा जी करे हो काम कर ले, ठीक सै। सुना है के? सोण भी ना दे भाई लुगाई तो। आके तम सो गए, नू बताओ, सवेरे कित जा रहे थे बखत तै? माणसां नै सौ काम हुआ करे, तै आंदे इंक्वायरी करण लाग गई। इंक्वायरी ना करती, किते भी जाओ तो बता के तो जा सको हो। मैं गाम में घूमण जा रहा था, इब तन्नै बता के जाऊं? तो मेरे तै ना बता सको तो माँ तै तो बता दिया करो। माँ सवेरे भी पूछे थी, अक वह कित गया अमीन। माँ थी कोन्या घर नै, किसनै बता के जाऊं? किसनै के बता के जावे? मैं तो थी, मेरे तै बता देंदे। आ गई समझ में, आगे बता के चला जाऊंगा, सिर पर ना चढ़े। बता के तो जाणा ही पड़ेगा। तमने बेरा है, माँ भी मेरे तै छो में आवे है। अक तू उसतै पूछदी कोना, कित चल्या जा बखत तै। आगे बता के चल्या जाऊंगा। और किमे? के बात? तम नू क्यां तै बात करो मेरे गेल? क्यों, और कुकर बात करनी है, नू बता। कदे भी प्यार तै बात ना करते, कुछ भी पूछ लो। मैं तो 24 घंटे है ना, नू प्यार तै बात करी जाऊंगी, और फिर तम जब देखा छो में आई रहे हो मेरे ऊपर। स्याणी, मन्नै घणी टेंशन हो जाए, 70 ढाल की बड़क पालनी पड़े, कितनी बड़क पालूं, नू बता। इसी के टेंशन है? आज ती कदे मेरे ती तो बताई कोन्या, अक मन्नै या चीज की दिक्कत है, किसी चीज की टेंशन है, मेरे आगे कदे शेयर ना करी तमने। अरे मन्नै काम की बड़क रह जा है, तू ना चिंता करया कर। अरे मैं थोड़ा ऊंचा मंदा बोल दूं, बुरा ना मान्या कर। बुरा, एक साल होगी ब्याह नै, बुरा तो मानना ही है। देखा जब भी ऊंचा ही बोलता रहा, आज ती कदे प्यार तै बात करी है आपने? तो याद आवे कदे प्यार तै दो बोल बोले हुए? अरे तो ये बोल ल्यूं के, मेरा क्यों पहला दिमाग खराब हो रहा है स्याणी। क्यों और कराण लाग रही सै, क्यों दही घोलण लाग रही उसमें? इब दिमाग भी खराब मैं करूं के? तो मैं तन्नै थोड़ी कहूं तू दिमाग खराब करे। इब कहण लाग रे, क्यों दिमाग खराब करे मेरा? बस। किमे चीज की टेंशन है तो मेरे ते बताओ, जो काम मेरे तै होगा के बेरा हो जा ठीक। एक तो ने दे भूंडा मुंह ना करे, तेरी कसम मन्नै बहुत भूंडी लागे भूंडा मुंह के। आज दी सुथरी लागे तू। भूंडी तो मैं सूं ए रे, जब भी भूंडी लागू तमने। ओहो, मेरा खातर कैटरीना कैफ सै तू। बस, बस, रहण दो, इब घणा पाणी मत ना मारो। मन्ने चला दिया समरसीबल। ठीक सै। ठीक सै। तेरा मुंह क्यां तै उतर रह्या, नू बता दे मन्ने। कुछ कोना, बस माँ सवेरे थोड़ा सा छो में बोल गई थी, अक मैं लेट उठूं ना जब। तो बखत तै उठ लिया कर। बखत तै के, अब 8 बजे आँख खुलै है, और आज तो फिर भी मैं 7 बजे उठ गई। अब धीरे धीरे आदत तो डालण लाग रही। भला काम कर दिया तन्ने, 7 बजे उठ गई। तो तम देखो ना, तम तो फिर भी 8-9 बजे तक ही उठो, मेरे तै लेट ही उठदे होगे तम। तेरे तै लेट? हाँ। तै सुत्ती भी ना उठी थी उस टाइम, तो मैं जा लिया था गाम में। हाँ, बस रहण दो, मेरे मुंह आगे ही गए थे, बकवास करण लाग रहे। के बात, तेरे मुंह आगे गलील बना राखी है? ये फालतू मत ना बोलो। मैं फालतू बोल रहा हूँ? वाह, क्या कहने लुगाई तेरे। अच्छा, ये एक काम कर, मुंह तो कर ले सुथरा, अर मन्ने चाय घूंट प्या दे। तन्ने बेरा ना कै बजे उठ के गया था मैं, चाय ना पी राखी जद की। तो बाहर गए थे, उड़े तो कुछ खा पी के ना आए? सुबेरे तन्ने बेरा है, फास्ट फूड तो मैं खाऊं कोनी, अर इसा तावळा मैं किसे घर ना बैठूं कोनी। पार्क में जा रहा था, ओड़े कौन चाय प्यावै था मन्ने? ठीक है, तो मैं चाय बना के ले आऊँ। और बाबू तमने प्लाट में बुलावै था, प्लाट में चले जाइयो। फिर तो नू कर, चाय मैं आके पी लूंगा, या प्लाट में जाऊं, के बेरा के काम हो बाबू ने। फिर ये पी के ही चले जाते। अर आके पी लूंगा, ये बाजू। ठीक है। ले भाई, तकते तकते तो गए। हाँ, ये ले काम भी निमट जाएगा सारा। थोड़े आई भाई। बाबू। हाँ। इसमें गांठ सै। अरे कोई ना, छटाई हो जाएगी। हाँ? कितनी छटाई करेगा? अरे इतनी शॉर्टेज चल रही है लकड़ियां में, मुश्किल तै तो आया है माल। देखिए, उन पट्टियां में भी गांठ सै। अरे जब न्यू मिक्स आवे सै, छांट के कुण देगा भाई? अरे तन्ने बेरा के भाव ले आया हूँ, घणा सस्ता ले रहा हूँ लाकड़ मैं। हाँ, सस्ता लिया तो गांठ ए आवैगी। हाँ। अच्छा, मैं नू कहूँ था, थारली बोड़िया कह थी, के कहो थे, बोले बाबू घेर में बुलाओ था। मन्ने न्यू बुलाया भाई, एक तो मैं काम उठ रहा हूँ दो तीन का, अर ये जोड़ी चढ़ानी है तैयार करके। तो फिर बाबू मन्ने के जोड़ी बनानी आवे? अरे गेल्या तो लाग जाएगा, बनानी तो मिस्त्री ने सै। मैं कौन सा, मैं भी गेल्या लागूंगा, तू भी लाग गया, तगाजे तै काम हो जाए भाई। तो बाबू देख, ना तो मन्ने इनका सूत का फीत्यां का बेरा, अर ना मेरा कदे करेड़ा काम वो यो। तेरा काम कोन्या, सबके मैं समझा देंगे इतना। ठीक सै, अर बाहर भीतर का और थोड़ा छोड़ दे, अर थोड़ा दुकानदारी पे ध्यान दे ले। अब मैं मेरी नौकरी संभालूं कि दुकानदारी संभालूं? नौकरी ना, तू तहसीलदार लाग रहा, प्राइवेट नौकरी है बेटा, फालतू पीसे बचेंगे, यो काम कर लेना। फिर बाबू एक बात बता, जै उन्ने हाजरी कट कर दी तो मेरी, रुपये ना कटे हैं? 5-4 दिन का झोटा मरा दे, ठीक सै ना? 5-4 दिन में सारयां की जो साई बंदी के पीसे आ रहे हैं ना, सारयां का काम ओके कर देंगे। मन्ने एप्लीकेशन लगानी पड़ेगी, सरकारी वर्गा काम हो रहा है। हाँ, एप्लीकेशन ला दी है जब, के बात होती? न्यू बुलाया था हमने, ये आगी समझ में? आ गई मेरे तो समझ में। हाँ। अर नू कहूँ था, रामफल का भी फोन आया था। रामफल का? हाँ। के कह था? उनका ब्याह सै। अच्छा। उनका तो बेड वेड, सोफे साफे बनाने सैं। कोई ना, बुला लिए उसने भी, ठीक सै ना, कर लेंगे बात, के के बनवाओगा। जो लाकड़ी का सामान है, बेड, सोफा, ड्रेसिंग, हाँ। और मेज हो गया, हाँ, मेज और वो चौकी होगी। हाँ, हाँ। मेरे ख्याल तै ये होंगे काठ के आजकल तो। ये हुआ भाई, और कोई एक्स्ट्रा बनवा ले, कोई पीढ़ी बनवा ले, कोई किम्मे बनवा ले। हाँ, 10,000 रुपये उसने गेर दिए पहला एडवांस में। अच्छा, हाँ। तेरा दोहरा के? हाँ, मैं दोहरा लिए। ठीक सै। वो ले लियो मेरे पे, मैं कटवा लूंगा एटीएम में। कोई बात कोना, जरूरत होगी जब ले लूंगा। हाँ, ये तो मेरा काम गया चाल। अरे मिस्त्री आया कोन्या, वो भी छुट्टी मार रहा आज। अरे आओगा दोपहर इसी, वो भेज रख्या मन्ने किते काम, थोड़ी मरम्मत का काम था। बाबू, काम तेज हो रहा है ना, तो एक मिस्त्री और लगा ले थोड़े दिन। चल ला लूंगा भाई, मैं न्यू सोच रहा था, इब थोड़ा काम सा आया, वो मंदा ही ना आ रहा था। हैं, मैं क्यों दिहाड़ी दी दो दो तीन तीन इब काम की दाब पड़ गई ने। हाँ, तो पड़गी तो और बुला लेंगे। हाँ। बुला लिए। हाँ, उस गुल्लू मिस्त्री तै कहूंगा, वो मरा दिया 5-7 दिन का झोटा मिले। वो किसा काम करके देगा गुल्लू? अरे संदीप कर देगा, कोई सा तो करेगा। हाँ, संदीप ने बुला लिए, गुल्लू तो सारी हाँ। आधी हाण तो वो पिए पावै सै। बात तो ठीक है भाई, इन मिस्त्रियां में या भी तो लत हो रही है आजकल। हाँ। लत के भुंडी हो री सै, उसने सन नुगा बोतल के रुपये थे। हाँ, लेंगे, मेरे बेटे कमाओ 700 और खर्च दे 900। आजकल ये काम चल रहा है। ठीक है, संदीप ने बुला लिए। ठीक है, और जब मन्ने मिल गया तो मैं कह दूंगा। तन्ने मिल जाए तो मेरा तो रखदा ही दिए। ठीक सै ना? बस ये काम था के? हाँ, ये काम था। हाँ, ठीक सै तो। करूँ दे, हाँ भाई, देख के ले आऊँ, पा ज्या तो मिस्त्री। मैं कद के रुक्के मारण लाग रहा हूँ। तो तू मेरे ते क्यों रुक्के मारण लाग रहा है? अर मन्ने तेरे ते कोई बात ना करनी, तेरी तो वे बकवास। देख, मैं बकवास ना करता, मैं न्यू सोचूं हूँ, आखिर ना तेरी जिंदगी खराब हो जाएगी उसके पीछे। तू रहण दे, मेरी जिंदगी है अर मन्ने सारा बेरा है अक इसमें के ठीक है अर के गलत। तू मेरे ते घणा ज्ञान मत दे। सुन सविता, मैं ज्ञान कोनी देता, अर मन्ने जो अच्छा लागे है ना, मैं तेरे ते वो ही बताण लाग रहा हूँ। बाद में एक दिन पछताओगी फिर। मन्ने बेरा है, ठीक है सारा, अर तन्ने आगे पाछे और कुछ बात कोनी, बस तन्ने आमीन की बुराई करण ते मतलब है। अर मन्ने उस पे पूरा भरोसा है, अर खुद ते भी ज्यादा। खुद ते ज्यादा? चलो ठीक सै, तन्ने न्यू बेरा है अक उसके घर में के के चल रहा है? उसके घर में चाहे कुछ चाल रहा हो, फिर भी मेरे ते रोज मिले है अर रोज मेरी बात होवे। जो उसके घर में इसी कुछ बात चाल रही होती अर जो उसके दिमाग में इसा कुछ होता, तो मन्ने कदे का छोड़ देता वो। हाँ। पर हम दोनों तो ना एक दूसरे ते ब्याह करांगे, ठीक है? अर जिस दिन ब्याह करांगे ना, उस दिन तन्ने बढ़िया ढाल जवाब मिल जाएगा, इतने ना मिले तन्ने। अच्छा, ब्याह करेगी? सविता, मन्ने एक बात बता दे बस, लास्ट बार या बात पूछ, तन्ने उसके बारे में सारा बेरा है? मन्ने उसके बारे में जितना बेरा ना, उतना बहुत है मेरे खातर। तू मत बतावे मेरे ते कुछ भी, ठीक है? अच्छा, चल ठीक है सविता, कोई बात कोनी। मन्ने है ना तेरे ते किमे सबूत दिखाणा पड़ेगा, जब भी तन्ने विश्वास होगा। सबूत दिखाणा पड़ेगा? जाण है, इसे इसे सबूत देण आले नरे हांडे हैं। पर इसके बेरा ना क्या नाम की भड़क है। आज ही बाजार में जाऊं थी, सारे मूड की इसी तीसी कर दी। इसकी तो शकल ना दिखे ना तो ठीक है, घर आए जाणा पड़ेगा। माँ, ए माँ। माँ ही बहन किन्ना बड़ी। क्यों रहा है, क्यों गला पाड़न लाग रहा है? हाँ, इब तो गला ही पाड़ूंगा। किमे बात भी हुई होगी, सवेरे निकल के गया था तू। काम जा रहा था मैं, इब न्यू कर, मन्ने 2000 रुपये दे दे। 2000 रुपये? के करना सै? ले, चौका तो ही झाड़ से, तो लाख 2 लाख रुपये मांग लिया हो मन्ने। फिर किमे काम भी होगा तन्ने? मन्ने भिवानी जाके आना है, थोड़ा सामान लेना है। ओ भाई, रहण दे भिवानी जाण ने तो तू। वो तेरा बाबू न्यू कहता है, उड़ै आ जाएगा दुकान पे, दुकान पे चले जा। बोले, दुकान पर जा, दुकान का काम मन्ने आंदा तो सै कोई ना, के करूं मुड़ जाके ने? फिर दूसरे सीखण लाग रहे हैं और छोरे राख राखे उड़ै, तै भी तो सीखेगा जिब्बे आओगे ना किमे। मन्ने कोनी सीखना, मेरी प्राइवेट जॉब लाग रही है ना, मैं ओड़े ठीक सूं। हे भगवान, न्यू बता, एक तो प्राइवेट किसे का आगे काम करना, सारे दिन उनकी सुनो, अरे एक अपना खुद का काम। कह ली न तन्ने, इब तू न्यू कर, मन्ने 2000 रुपये दे दे, मन्ने और फालतू भाषण सुणने कोन्या। देख, मेरे धोरै तो सै कोन्या, दुकान पर चले जा और अपना बाबू तै ले लिए, मन्ने कोनी बेरा किसे बात का भी, मैं आड़ै घर ने पीसे राखूं सूं के? वो तेरे तै घणे सवाल बूझेगा। तो बूझेगा तो दे दिए जवाब। मैं तो जवाब देने लाग रहा, तू चप्पर चप्पर है, उसने भी दिए ना जवाब, वो बताओगा तन्ने। तो जिया धोरै धरे होंगे, उस धोरै तै लिया के दे दे मन्ने। बहू तेरी सै वा, मन्ने लिया के दे देने, तन्ने शर्म आवै उसके धोरै जांदे आनी? मन्ने बेरा है, जितने रुपये लिया ना मेरा बाबू, तू सारे जिया ने दे है, अर वा धरै है रुपया ने। फिर के गलत करां सां? घर की बहू सै, घर की लक्ष्मी है, उसे तै पकड़ावांगे, सारा किमे संभालन लाग रही वा। तो उसको थोड़ा लिया दे 2000 रुपये मांग के। क्यों ले दूं? तेरे तै जिब न्यू कह दी अपने बाबू तै मांग लिए, घर ने सौ काम पड़ा है, तन्ने तो इब आके कह दी 2000 रुपये दे दे। ए माँ, तेरा सूट लिया दूंगा भिवानी तै बढ़िया सा, 1000 रुपये फालतू लिया दे। मन्ने कोन्या चाहिए ना सूट साट, आई समझ में तेरे? मन्ने तो जरूरत पड़ेगी ना तो अपना आप ले आऊंगी जाके, अर भिवानी जाण की भी जरूरत कोन्या, गाम में सै दुकान। हाँ, इतनी कोनी सोचे, ले भाई छोरा की साथ दूं, छोरा ने जरूरत पड़ रही रुपया ये है। चल, जरूरत सै ना तन्ने, न्यू बता दे क्यां में जरूरत सै, फिर भी किमे के बेरा सोचूं मैं। मन्ने सामान लेना है, एक तो मोटरसाइकिल काम करवा के लेना है। अच्छा। पाछला टायर खत्म होगा, टायर घलवा के ले आऊं, 1500 का टायर, टायर घलेगा। किसने पागल बनावा है? मोटरसाइकिल तेरी इब्बे तो तन्ने ली थी, इतनी जल्दी उसके टायर भी खराब हो गए? चालै कितनी मोटरसाइकिल, तन्ने बेरा है। कितनी चालै है? भिवानी कै किलोमीटर सै उरै तै? एक भिवानी ना जांदी वा, ड्यूटी पे भी जाऊं, 150 किलोमीटर डेली काटूं मैं। तू रहण दे, सौ बातां की एक बात सै, जिब तेरे तै कह दी मेरे धोरै कोन्या पीसे, बात खत्म। जब तक असली बात नहीं बताओगा, मन्ने इस वास्ते चाहिए, मेरे कन्ने कोन्या 1 रुपया, तू 2000 की बात करण लाग रहा है। ठीक सै माँ, यह बात राखी, तू मन्ने रुपये ना देवे। हाँ तो कोन्या देऊं, किस नाम के दूं? कमान लाग रहा है तू, मन्ने तनख्वाह लेके दे घर ने। हाँ ठीक सै। कितना सै तेरा तनख्वाह, वा बताइए। किसके यहाँ सै फोन? फोन तो किसे को नहीं, मिलाऊं सूं। किसके धोरै? काला चोर धोरै। मिला ले तो, अरे काले चोर धोरै पीसे ले लिए। कड़ै संदीप है। अरे 2000 रुपये लेके अड्डा मिले मन्ने, सही है। अरे दुकान पे चले जा। मैं कोन जाऊं दुकान पे। डट जा, तेरा बाबू ही बताओगा तन्ने सांझ ने। इब बेरा ना क्यां तै रुपये चाहिए, खुद आले काम के बेरा ही कोन्या, कड़े जां सै कड़े नहीं। ठा लेगी फोन नै, इब तो घंटी आ रही इसकी 10, ये मैं मिलाण ला रहा हूँ, ठावै कोनी। हेलो, क्यां बड़ी थी गुड्डो? क्यां मैं बड़ूं थी, फोन साइलेंट था, बेरा ही कोनी लाग्या। ले बोल, मैं फोन मिला मिला बावळा हो लिया, तन्ने साइलेंट करके तो रखा फोन का। फिर साइलेंट तो करना ही पड़ेगा, और तेरा फोन आता और मेरी माँ देख ले तो। तो अपने धोरै रखा कर फोन नै। फोन तो धोरै ही था। अरे ना, तन्ने तो बड़ी जल्दी टाइम लाग्या फोन करण का। पहला मैंने भी करे थे तीन चार फोन, जब तन्ने ठाए तन्ने। अरे मैं बाजार में जा रहा था एक बार सामान लेने खातर। अच्छा, मेरे तो बाजार ते याद आई, मैं भी आज बाजार में जाऊंगी। और तन्ने बेरा, राहुल मिल गया था रास्ते में। के बोल्या? बोलने नै उस धोरै सै के, मेरे तै तो ये बात कह था, तू आगे बहुत पछताओगी। वो मेरे तै बताना के चाहवै, मेरे तो न्यू ना समझ में आती। अरे वो किमे कोनी बताना चाहता, उसका दिमाग में फ्रैक्चर है। मैं सच्ची बताऊं तन्ने, वो न्यू सोचे तू मन्ने छोड़ दे, उसके लिए सेटिंग कर ली। ना, ना, इसी तो के सोचा था, पर मेरा तो समझ में कोनी आ रही, दिमाग में फ्रैक्चर उसका हो रहा है, तेरा हो रहा है। मेरा तो दिमाग खराब हो गया उसकी बात सुन सुन के। उन्ने समझा लिए, आगे मेरे तै बोलने की कोशिश नहीं करेगा। उसे तो मैं आपे मिल लूंगा, तू भड़क ना लिया कर, मैं हूं नहीं पे। ठीक सै, मिलाऊं थोड़ी बार में। किसका फोन था? यार दोस्त का था, ये घणी इंक्वायरी ना बिठा कर मेरे ऊपर तू। इंक्वायरी ना बिठा दी, तू जब भी घर ना रहवै है, जब देखो फोन पर लाग्या रहवै है, घर भी है, माणस भी है घर में। के करूं? के करूं के? ये फोन आले काम तो तू बाहर सलटाया कर, के बेरा किस किस यार दोस्त का फोन आ जाए तेरे धोरै। कोई फोन इसा हो, घर ना बैठ के बात करनी पड़े। ठीक है, और मैं न्यू पूछूं थी, तो माँ तै छोह में क्यां तै आया था? छोह में क्यां तै आऊं था, 2000 रुपये मांगे थे, माँ ने कोनी दिए। 2000 रुपये? तमने रोज रोज क्यां में जरूरत पड़े है? इब लिख के दूं, अक तेरे रैपटा दूं? मन्ने न्यू बता दो, मन्ने तो थारे तै प्यार तै पूछी है, अक रोज रोज रुपये क्या चीज में चाहिए है? माणस नै सौ काम हो सै। सौ काम होवै है ना, तो इतने रुपये तो तुम कमाओ भी हो, और तुम तो रुपये घर ने भी ना देते, फिर थारे रुपये जावे कित? अरे ओ बावली बूच का डेरा, मैं रुपये कट्ठे करण लाग रहा सूं, मन्ने गाड़ी लेणी सै। कट्ठे करण लाग रहे हो? करदे भी होगे किते, और गाड़ी का के करोगे तम? मोटरसाइकिल पे जाडा लागण लग गया, तन्ने बेरा जाडा आ गया। लाग लिए तमने तो जाडा, थारे भी ना नए नए शौक है। किमे घणी नहीं बोल रहा सै? मैं क्यां तै घणी बोलूं हूँ, हिसाब किताब तो रखना ही पड़ेगा। हिसाब किताब रखण नै रहण दे, नहीं अलमारी में चलो दूंगा। इसा मैंने कर के दिया, मैंने तो थारे तै पूछी ए तो है। फिर क्यों पूछे तू? क्यों, मेरा हक कोनी पूछना? मैं तन्ने आखिरी बार समझाऊं, न्यूए मान जाएगी? न्यू क्यूकर मान जाऊं? और आज तो मैं सारी बात पूछ के ही रहूंगी। बात किस तन्ने देऊं के हिसाब, हैं? देऊं के हिसाब? फालतू ये जबान है ना, बंद रखा कर, मेरे आगे ना काढ्या कर। या जबान इतनी खोल्या कर जितना तन्ने सांस लेना हो, समझ गई? छोड़ो। काम कर ले तेरा। मेरे पे हिसाब लेगी, फोन और कटवा दिया। ये बीच का बेरा ना फोन ठावै कोन्या। ए भाई, यो मिस्त्री फोन ठांदा ना। के हो गया? अरे होना के था, वो मिस्त्री दी कही थी, मगर काम का जोर पड़ रहा है, मगर किमे हाथ बटा दे रे। ठीक सै, वो ही बात करण आई थी मैं भी। अमीन तै कही थी, वो तो आंदा कोन्या, वो न्यू कह मेरे बस की बात कोन्या, ना मन्ने काम आवे, ना मन्ने सीखना। तम ही जाणो, थारा काम जाणो, दुकान तम ही संभाल ल्यो। अरे मन्ने उसती कही थी, मखा आ जाया करे, बता देंगे तन्ने थोड़ा थोड़ा, किमे तो मदद करेगा मेरी। कोन्या मानता, न्यू कह मैं तो मेरा प्राइवेट काम लाग रहा हूँ, मैं तो वो ही कर लूंगा। अर एक बात और बताऊं, 2000 रुपया की कह था। अरे 2000 की खामखा कह था, उसके खाता में आ रहे रुपये। एक काम आला ने 10,000 रुपये एडवांस के रखे हैं उस धोरै, अर मन्ने तो न्यू कहता बाबू चाहिए द्यूं। भाई, मन्ने कोन्या बेरा ना इस बात का तो, अर मैं तो न्यू कहूँ सूं, छोरा कोई और राख ले दुकान पे, वो कोन्या आवे ने। अरे राख रखे हैं, पहले भी तीन थे, एक की छुट्टी करी थी, मखा इब काम मंदा सै, इब लोड आ रहा है काम का। हाँ, तो फिर देख लियो ना, कर दियो अगले धोरै फोन, अमीन का भरोसा ना बैठो ना, वो कोन्या करे ना काम किमे, वो कोन्या पूरे पाड़े ने। भाई, फोन तो करूं था इब, ये उन्ने ठाया नहीं। हाँ। अर यो कित बड़्या रह है सारा दिन, बेरा ही कोन्या इसका, किमे बतांदा ना और ने। पहले तो ले किते जांदा जिब कह के तो चल जाया करदा, आजकल तो किस टाइम आणा, किस टाइम जाणा, कोई टाइम का भी कोन्या बेरा इसका तो। मेरी समझ तै बाहर हो रही है बात है, क्यों मैं दुकान पे आ जा हूँ कि मैं गाम में अपना काम हो जा, हैं? मैं दिख दे तो बेरा ना न्यू लिकड़ जा है, धोरै है। न्यू बेरा बाबू टोकेगा। देखिए, किते गलत संगति में ना पड़ गया होवे। इब ध्यान देणा पड़ेगा थोड़ा छोरे पर, ठीक सै ना? कदे कोई बड्डा उलाहना काम कर दे यो। यही तो बात मैं सोचण लाग रही सूं, नहीं तो पहलां देख ले, टाइम तै घर नै आ जाया करता, रोटी चा पाणी सारा किमे टाइम तै होया करता। अर इब जे किमे कह द्यां हाँ, तो बस छो में आवे सै, ले है जिब्बे नू कह दे, आज दो दे दियो, आज पांच दे दियो, बस पीसियां तै मतलब और कुछ कोन्या। के कहता हो, 2000 का के करेगा? को बेरा ना, काम भी बताओ जिब ना, बस इतना क्या, जब घणी पूछी, जब नू बोले, मन्ने बाइक का काम करवाणा है। अर बाइक तो इब ली थी, मन्ने नू बता, उसमें के काम करवाणा था? नू बोले, टायर बदलवाणा है। इतनी बावली तो मैं भी तो कोन्या, मन्ने भी तो बेरा सै। झूठ बोला है, नए टायर पड़े हैं। हाँ, तो वा ए तो कहण लाग रही हूँ। अर वो संदीप धोरै फोन करया, उसके धोरै तो पीसे मांगे हैं, बता, नू बोले, अड्डे पै आ जाइए। भिवानी गया है, के काम सै भिवानी? मन्ने इसा लागे छोरा किते गलत संगत में ना पड़ गया हो। हाँ। के बताऊं मैं, मैं तो देखो कहण का फर्ज था मेरा। अर रोटी घरां आके खाओगे, के अड़ै लेके आऊं? इब नहीं, मैं बाहर ही खाऊंगा रोटी। चलो, ठीक सै, मैं बताणे आई थी, मैं कड़े बाट देखदे हो छोरे की, मैं कह आऊं एक बार जाके। वो जो दूसरा मिस्त्री है ना, उस धोरै फोन कर लियो, आ जाएगा। करूंगा इब। ठीक सै, कर लियो, चाय बना के पहुंचाऊं मैं। हाँ, चाय पहुंचा दिए। बेरा ना भाई, छोरे की लीला समझ में नहीं आती। मन्ने तो न्यू कहता, बाबू आ जाऊंगा, इसने न्यू कहा, मैं जा नहीं। जिया, ए जिया। हाँ माँ। के हो गया? रोण क्यां तै लाग रही है? कुछ कोनी माँ। ना, बात तो सै किमे, तेरे नाटण तै के हुआ है? तू भी थोड़ी सी देर दुकान पे ही तो गई थी, इतने में के हो गया गेल तै? ना माँ, बस न्यू ए, मन्ने म्हारे घर का की याद आ गई थी। पागल, किसे और नै बणाइए, माँ सूं मैं भी, मन्ने भी बेरा सै। नू बता, तेरी माँ का फोन आया था तो? ना माँ, वो थारा बेटा ना तो मेरे गेल सुथरी ढाल बोलता, और आज तो उनने हद ही कर दी। आज तो उनने मेरे ऊपर हाथ भी ठा दिया। हाथ उठा दिया? हाँ माँ। किस बात पे? माँ, मन्ने तो सिर्फ उनते हिसाब किताब की बात करी थी। अक उन्हें 2000 रुपये चाहिए थे थारे ती, वे रुपये जावे कित तै, रोज की रोज लेके जावे हैं। और तू उसने वो पीसे देवे है? कम से कम मेरे तै पूछ तो लेंदी, बावली हो रही सै के तू? अर इसने हाथ उठाया सै, आण दे आज इसने घर नै, मैं बताऊंगी इसने। हिम्मत कुकर होई उसकी तेरे पे हाथ उठाण की, हैं? किमे गलती कर राखी हो तो के बेरा आदमी कह भी दे। माँ, मन्ने तो खुद ना बेरा, इनकी सारी कमाई जावे कित तै, घर नै तो ये 1 रुपया भी ना देंदे। यही हमें बतलाण लाग रहे थे, मैं अर तेरा बाबू। ले है जिब्बे नू कह दे, पीसे दे दे, और खुद के वो काम करण लाग रहे, वो कित जा सै? उनका तो कोनी बेरा नै, बेरा कोनी कौन से चाल चलन पे चल रहा है ये छोरा। बेरा कोनी माँ, मैं तो कदे पूछ लूं, नू भी कहूँ ना, अक बाहर जा रहे थे, किसका फोन आ रहा था, किसका नहीं, मेरे तै कुछ भी जवाब ना देते, कुछ भी बात ना बतांदे। कोई बात ना, मैं बात करूंगी, तू चिंता ना करे नै। अर देख, किमे भी बात हो ना, मेरे तै लकोया कर ना तू, इब भी कोनी बतावे थी। माँ, के करूं, मैं सोची रहण दे नै, के करना। अच्छा, नू तो तन्ने चाहे जान तै मार दे, पाछे हम भी नू कहांगे, हम के करां, बाद में बेरा लग गया हमने तो, हैं? ठीक है माँ, कोई बात कोना। देख, मैं उन मावां में तै कोन्या जो अपणे बेटे की मेहर ले लूंगी। मन्ने भी बेरा सै जिन पेड़ियां वो चाल रहा है, कोन्या सही चाल रहा, मन्ने भी लग गया यो शक सै उस पे मन्ने, कि वो पीसे जा कड़े सै, किमे काम दिखदा हो भी हाँ, उस काम पे लगाए हैं, फिर तो के बेरा देख लिया। माँ, मन्ने तो खुद ना बेरा इनका हो के रहा, कदे सीधा मुंह बात नहीं करे मेरे गेल तो। हे, इतना बड्डा हो गया, कदे आज तक ना तो यो धमकाया, ना इस पे हाथ उठाया, पर मन्ने नू लागे सै, इब ब्याह थ्या दिया ना, जिब यो पिट के मानेगा, और कुछ कोन्या। हम तो नू सोचां थे, ले प्यार तै मान जे रे मान जे, समझाए तो समझ जे, पर कोन्या अक्ल आती इसके। कोई नहीं माँ, टाइम आण पे अपने आप समझ जाओगे। अर इब तो बराबर का हो रहा है, हाथ उठांदे अच्छे लागोगे तम। बेटा, अनीति करे ना तो मारनी भी पड़ जाया करे है, इसा किमे कोन्या होता नै। अर माँ खातर, बाप खातर तो बालक तो बालक ही हो सै, चाहे कितना ही बड्डा हो जाए वो, गलती करेगा तो पड़ेगी। ठीक है माँ, कोई बात कोना, जब वे आवे तब पूछ लियो उनसे। हाँ, मैं उससे अपणे आप बात कर लूंगी। नू कहूँ थी, तेरे बाबू खातर चाय बना दे दो कप, मैं उड़े दुकान पे दे आऊंगी, रोटी तो बाद में खागा वो। ठीक है। ठीक माँ, मैं बना। ले आजा, चल, मैं भी काम में कर लूंगी मैं। आण तो लग रहा, आजा। ओ भाई साहब, के बात? अमीन, क्या हाल है? हाल मेरे माड़े सै, अर बाकी तेरे बरगे सै कोन्या। मतलब? मतलब, मन्ने नू बता, राजी खुशी मान जाएगा, अक एक आधा लेके मानेगा? मतलब आमीन, के कहना चाहो तू? मतलब, तू मेरे बारे में ना कितनी बुराई कर ले, फिर वा मेरे तै न्यारी ना पाटे। तू के सोचे है, मैं इनके मन पड़वा दूंगा? मतलब, के कहना चाहो यार तू? जो बात सै साफ साफ बता ना। साफ साफ, कल के कहा था श्वेता ने, अक वो माणस अच्छा कोन्या, तेरी जिंदगी खराब कर देगा। तो आमीन, मैं तेरे तै सही कहण लाग रहा हूँ। देख, तेरा ब्याह हो रहा है, अर इस बात का मन्नै बेरा है, उसनै भी बेरा इस बात का। किसने? सविता ने? तू नू कहा करता, गुड्डू, गुड्डू। अरे वा तो मेरे दिल का जिगरा सै। मैं नू कहूँ हूँ, देख, तू अगर उसने किमे मानना है ना, उसने सारी सच्चाई बता दे, ठीक है? अर वा सपने ले रही तेरे गेली ब्याह करण के। अरे सपने तो मैं भी ले रहा हूँ, ब्याह मैं भी करूँगा। अरे तेरी ज्ञान की पिटारी ने बंद रख्या कर। कोई बात कोनी आमीन, मैं तो अपनी ज्ञान की पिटारी बंद कर दूंगा, पर जो तेरी हकीकत सै ना, तू उसतै बता दे सविता तै। मेरी सुन बात, फालतू बोलने की जरूरत ना है। जा आज के बाद उसके धोरे कै मंडरांदा दिख गया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। आमीन, मन्नै उसके धोरे जाण का शौक कोनी। अगर जाऊँ ना, तो तेरी सच्चाई बताण के खातर जाऊँ, पर यकीन ना करती वा। करे भी कोन्या, प्यार इतना करे है मेरे तै। अरे तू म्हारे प्यार में ना जहर ना घोले। जहर कोनी घोलता। देख, वा तेरे तै है ना, एक अंधा प्यार करण लाग रही है। अर भाई, जिंदगी खराब ना करो छोरी की। आ छोड़ पहला तो। ठीक है, जिंदगी खराब ना करे। बहुत जल्द हम ब्याह कर लेंगे अर तन्ने बुलावांगे जीमण खातर। सुन, तू तो उसतै ब्याह कर लिया, ये भाभी कित जागी, हैं? तेरे घर क्यां नै के जवाब देगा तू? उनकी मन्नै भड़क ना है। अर तेरी के कहूँ, ज्ञान की पिटारी के ताला मार ले, समझ गया? ठीक सै आमीन, कोई बात कोनी भाई, तेरे तै जितना बताना था ना, मैंने बता दिया। अर मैं आड़ै खड़्या भी तेरे खातर था। अरे चुप रहिए, कदे फेर मन्नै उसके धोरै दिख जा, तू जितनी बात उसतै कहेगा ना, सारी मेरे धोरै आऊंगी। अर फिर तन्नै बेरा है मेरा। ठीक सै, हाँ। कोई बात कोनी। आमीन, तू के सोचै है, मैं उरे रुक जाऊंगा? मैं उरे कोनी रुकूं। मैं सविता तै सारी सच्चाई तेरी बताऊंगा उसतै, चाहे मन्नै कुछ भी करणा पड़ो। वा बेचारी तो है ना, तेरा प्यार म आंधी हो रही है, पर ना, यो काम मैं होण कोनी दूं, चाहे तू कुछ भी कर लिए। कितनी देर होगी, बेरा ना कित रह गया। रोज का काम हो रहा है, और आज भी इतनी मुश्किल तै लिकड़ के आई हूँ। आगे तो घर तै लिकड़ना ही मुश्किल हो गया। और आज तो इसतै जवाब लेके ही रहूंगी। साफ साफ बता देगा के चाहवै है। के बात है? हाँ, वो करूँ था। मन्नै बेरा तू बेचैन। मेरा ना पहला ही दिमाग खराब हो रहा है, और मत करे, समझ गया? के हो गया? के हो गया? मेरे घर क्यां नै बेरा लग गया तेरा। अरे ना, मेरी माँ ने तो तेरे मैसेज देख लिए और फोटो देख लिए तेरी गेला जो मेरे फोटो थे। फोटो लको के कोना सकै थी फोन में? लको के के राख सकूं थी, वे परसों के फोटो थे और ध्यान कोन्या रही डिलीट करने। अरे तू फोटो डिलीट कर दे गेल की गेल। मैं तो डिलीट कर दूं। कई बार मेरा भाई भी ले ले फोन। मेरे तै ना इब नू बता दे, तू ब्याह करेगा कि नहीं करेगा? ना तो मेरे घर के किते और ब्याह करे मेरा। ब्याह और किते करेंगे? इसा काम ना होने दूं। मैं आज ए घर नै बात कर लूंगा, तू चिंता क्यों करे है? अच्छा, मैं चिंता ना करूंगी तो और कौन करेगा? तेरे तो चिंता है कोनी, और तेरे लेखे तो बेशक मेरा किते और ब्याह हो जाओ, तेरे तो कोई फर्क पड़ता कोनी। मैं बताऊं, मेरा तो पहले एक दुश्मन था, इब थारे घर के भी दुश्मन हो गए। मतलब? मतलब तन्ने नहीं बेरा, वो राहुल है। राहुल ने तो जान दे भाड़ में, मेरा दिमाग खराब मत करे। गुड्डू, ठीक है? इस दिमाग ने ठंडा कर ले। चल, तन्ने ठंडा प्या ल्याऊं एक। हो रहा ठंडा। मैं ना आज तेरे तै बस जवाब लेण आई हूँ। लास्ट बार मेरे तै जवाब दे दे, आगे तो मैं तेरे तै अपनी शकल भी नहीं दिखाऊंगी। मेरी बात सुन गुड्डू, ब्याह तेरे तै करूंगा और आज ए घर नै बात करूं। कद करेगा? इब्बे जान दे। हो ली तेरी तो घर नै बात। आगे तो है ना, मन्ने बस जवाब ए मिलना चाहिए, तेरे घर के के कह हैं के नहीं। चिंता ना करे, तन्ने फोन पे मैं जवाब भी बता दूंगा। ठीक सै, बता दिए, ना तो फिर मैं मेरे घर के जवाब दे दूंगी। उनका जड़े जी करेगा ना, उड़े ब्याह कर देंगे, मन्ने फिर कोई मतलब कोनी। तन्ने कोई मतलब कोनी, फिर मैं कड़े जाऊंगा? अच्छे रास्ता में फंसे। अरे क्यां तै ये बात करनी पड़ेगी, किस तै बात करूं? अर नू बता, मन्ने कल तेरे धोरै फोन करया था, किसने ठाया था फोन? कोई लुगाई बोली थी। मेरी माँ ने ठा लिया होगा। के कही तने? तेरी माँ की तो आवाज कोनी थी, तेरी माँ की आवाज तो सुन रखी है मन्ने। के कहना चाहो मतलब तू? कहना कुछ ना चाहती मैं, मैं तो बस पूछूं हूँ तेरे तै। तो मैं भी तन्ने बताऊं हूँ, मेरी माँ ने ठा लिया होगा फोन। ठीक सै। तू चिंता ना करे। चिंता तो हो रही है, मैं चिंता ना करूंगी तो और के पड़ोसी करेंगे? इस बात का जवाब दे दे। एक दिन बात ना करो, रो रो के ना आंखें सुजा लेगी। और 20 बार कह रखी, तू ना रोया कर। मेरे कर्मा में तो रोणा ही लिख राख्या है, अर सारी जिंदगी मन्ने तो रोणा ही है, ठीक है? न्यू क्यूकर रोणा है, जद मैं तेरे गेला खड़्या। गेला खड़्या तो दिखे जिसा गेला खड़्या है। इतने ब्याह नहीं होवेगा ना, इतने अपणा कोई रिश्ता कोनी, तू कित्ते अर मैं कित्ते। ये तू मन्ने बीच मझार में छोड़ के जाओगी, हैं? मैं तो को छोड़ती ना, मैं तो कहण लाग रही हूँ, मेरे लेखे चाहे ब्याह कर ले, चाल, मैं तो तैयार हूँ। है तेरे में इतनी हिम्मत? सुणे, मैं घरक्यां तै बात कर लूँ, मान गे ठीक सै, अर ना माने, ब्याह फेर भी मन्ने तेरे गेल करणा है। ठीक सै, मैं तो काल की और बाट देख लूंगी। जड़ै मन्ने 1.5 साल हो गए धक्के खाते तेरे पीछे, दे दिए जवाब। दे दूंगा जवाब, चिंता ना करे तू। ये ना कोई दिखता ही नहीं भाई। अरे अमीन, अमीन। बाबू, वे तो घर नै कोनी। ये कित जा रहा है? बेरा कोना, बता के ना जा रहे। बेरा ना, दुकान पे भी ना आया बेटी वो। के बेरा बाबू, मेरे तै नू भी बता के ना जाते कित जाण लग रहा है। बेटी, ध्यान रख्या कर उसका, अर किते बाहर भीतर जा तो उस पै बूझ्या कर कित जा रहा है, कित जा है। के बूझूं बाबू उनतै, कदे सीधा माथा तो बात करदे कोनी वे। ना बेटी, न्यू घणे दिन काम ना चालै। वा तेरी माँ भी कह थी, हैं? काम पै बुलावां, उड़ै नहीं आवै, ना किमे लेण देण का किमे हिसाब राखता वो। बेरा कोनी बाबू, 24 घंटे उननै बाहर इसा के काम रह है, जब देखा बाहर चले जा हैं। अर मैं उन तै कुछ भी पूछूं ना, ना तो मेरे तै बतांदे, अर ऊपर तै मेरे ऊपर हाथ ठावै। हाथ ठावै है? हाँ बाबू। किस बात पे ठाया बेटी उसने? मैं कुछ कोना, बस मन्ने तो हिसाब किताब मांग्या था अर पूछी थी उनतै, कित जाओ हो तमी। या तो फिर बेटी अच्छी बात कोन्या। यो तो संभालना पड़ेगा मन्ने और समझाना पड़ेगा हिंदी में, जै मानेगा। ठीक है बाबू, समझा के देख लियो, जब मानता हो और बतांदा हो कित जावे है कित नहीं। ये मन्ने कित बतावै था वो, ना तेरी माँ ने किमे गांठ दिया, हैं? बाबू, पहले तो तम ही हो, थारे तै नहीं बताओगा तो और किस तै बताओगा वो? के मैं नहीं बतांदा बेटी, मेरे ती तो न्यू कह था, अक बाबू एक काम उठ्या है लकड़ी का, अर वो करणा है। मखा बेटा कर लेंगे, तू दो चार दिन रेस्ट कर ले, आड़ै आ जाया कर दुकान पर, बुला आ जाऊंगा। अर तेरी माँ ती धड़ दे ही गया ना अठे, हैं? मैं तो उड़ै बाट देख के आया हूँ ना, वो मिस्त्री आया, इब एकला मैं दुखी हो जाऊँ काम में। तो बाबू, तमने ढील छोड़ राखी है, घणा ही ढीला छोड़ दिया इनती। जद तम जो मुंह में आवे वो बोल दे हैं, अर जित जी करे उड़ै चले जा हैं। मन्ने इसके लक्षण अच्छे नहीं लाग रहे बेटी। बाबू। हाँ, तू थोड़ा है ध्यान दे। बाबू, मैं के ध्यान दूं? ठीक तो मन्ने खुद कोना लागा, अगर इनका दिमाग में चालण के लाग रहा है। बेरा है ना बेटी। यो लाड भी दुखी कर रहा है। न्यू हमने कदे रोका टोकी इस पर करी कोन्या, अर म्हारा ठा रहा है नाजायज फायदा। हाँ। तो बाबू, अरे, न्यू कितना क दिन चलता रहेगा? ये थोड़ा करड़ा होना पड़ेगा बेटी। हाँ, अर तू फेर कह के देखिए उसने, किमे बकवास करे तो मन्ने बताइए, मैं ये मोगरा धरया ना, उसका दो धरूंगा, कितनी बर्दाश्त करूंगा मैं? अरे बाबू, बर्दाश्त तम के, बर्दाश्त तो मैं करण लाग रही हूँ। हाँ बेटा, तू ठीक कह है, और निर्भाग किसे की मानण का तो कोन्या ना। अरे बेटी, मान जा तो काम में चाल जा, बिराणी जाई ना दुखी कर रहा खामखा। अर ठीक। तेरी माँ कित जा रही है? बाबू, बेरा कोना, वो उनके कह के तो गई थी, सावित्री ताई के घर न जाके आओ हैं। सावित्री ताई के के भंडारा है, के काम जा रही है वहाँ? के बेरा गई होगी किमे काम। बेरा है ना, न्यू लिकड़ी रहा, न्यू माँ भी अर बेटा भी। ना, नू तो माँ कित जावे थी, कोई काम में गई होगी। नू कित टाइम है माँ ने नू बैठण का। ये फिर भी अपना घर ठीक रहा, आजकल घणा हांडणा भी ठीक कोन्या होता। ठीक है बाबू, कोई ना, आ जाएगी थोड़ी बार में। चल ठीक है बेटी, कर ले तू अपना काम। बेरा ना भाई किसी औलाद हो रही है, रोज के उलाहने, रोज के उलाहने। ये बोडिया ना भी सेधण लग गया, मैं देखूंगा। यो भी तोड़ दिया ले। हाँ, नू बता, पा गया घर का रास्ता तने? खो कड़े रहा था? खो रहा है तेरे नाम का तो, कित जा रहा था? ले भाई, घर ना बड़ते सवाल जवाब शुरू हो जाए हैं। नू कोनी तने रोटी खाई से, चाय पी से, कोनी है, आंदे सवालां के जवाब दे दे थारे। तो सवालां के जवाब तो देने पड़ेंगे ना। घरां कौन सा तू बता के जा से, म्हारा मुंह माथा फूके से कि मैं उस काम में जा रहा सूं। तो घर ना कौन सा दिखा दे तने? अच्छा, मानू सूं, मैं चली जाऊँ घेर का काम करणा, खेत कानी भी चल जाऊँ हूँ। तेरा बाबू दुकान पर चल्या जा है, वा बहुड़िया तो घर नै रह सै, उसने बता सकै के नहीं? मैं जाऊँ नै, मेरा तो जाण का टाइम हो है, अर वा ठा बाल्टी बाथरूम में पावै सै नहाण खातर। रहण दे, ना बनावै ना मन्नै तू, ठीक सै ना? कड़ै है अर के काम चाल रहा तेरा, मन्नै नू बता दे। मैं दूसरी कंपनी में बात करण लाग रहा हूँ, थोड़ा जिक्रा चल रहा है। उसमें नू दो दो तीन दिन लग जा है, बेरा ही कोनी लागे घर नै बड़न का कौन सा टाइम सै। रात नै 11-12 बजे तू घर नै बड़ै है, कौन सा टाइम सै भाई तेरा वो? माँ, तो यार दोस्तां धोरै बैठ जावां, तो थारा वा भी सुहाण कोनी आ गई भाई। छोड़ इन बातां नै, मन्नै नू बता, उस बहू कै थप्पड़ क्यां तै मारया तन्नै? क्यां तै हाथ उठाया उस पै? क्यों उठा लिया उसने तेरा? लगा दी के लाई दूतरी उसने तेरे आगे? लाई दूतरी लगाण वाली कौन सी बात है? हैं? अरे उसकी जबान कोनी चाल खुलदी नै, अर तन्नै उसके ऊपर हाथ उठाया। अरे उसकी जबान कोनी खुलदी, कैंची की ढाल चालै उसकी चर चर। के कह दिया तेरे तै? बतावैगा मेरे तै भी, भी या बात कही उसने जिब मन्नै उसकै धर दी। अगर जो उसकी गलती हो ना, तो मैं उसनै सुणाऊं, पर अड़ै गलती मेरे सपूत की दिखण लाग रही सै मन्नै। माँ देख, एक तो कानां में ना ले, आराम तै बोल ले। मन्नै उस बात का जवाब दे ना, क्यों मारी तन्नै उसकै? हिसाब मांगै थी, अर तन्नै मारी। तो कौन सा गलत कर दिया भाई? बहू सै तेरी वा, सात फेरे लेके तेरे गेली आ रही सै, उसका हक है तेरे तै पूछण का। इन फोन रुक जा माँ, रुक जा। हेलो। के सै? अरे। कौन थी या? कौन थी? कंपनी आला का फोन था। थारै तो नू हो जाए बस, हाँ, छोरी का फोन आवै है। तू मन्नै, तेरे जिस हिसाब तै चालण लाग रहा ना, रंग ढंग तो यही लागै सै मन्नै। अरे कान खोल के मेरी बात सुन ले, जे मन्नै किमे इसी बात का बेरा लाग गया के तू किते और हांडण लाग रहा है, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। देख लिए, बगैर बेटे सार ल्यूंगी। घर तै कंपनी, कंपनी तै घर, और किते ना जांदा मैं। रहण दे, वा बहू कहवै थी, मेरे तै सीधे मुंह बात भी कोन्या करता। क्यों भाई, के बिगाड़ दिया उसने तेरा? के तेरे गेली ब्याही आगी तो किमे माड़ा कर दिया उसने? माँ देख, मेरा पहला दिमाग खराब हो रहा सै, ठीक सै, थम और दिमाग खराब ना करो, मन्नै टूक खा लेण दोगे? अक लिकड़ जाऊंगा अड़ै तै भी। बाहर जावै है, वे तन्नै टुकड़े कोन्या खुआंदे, हैं? बतावैगा किमे? बता राखी है। जवाब हो तो इसकै धोरै। जो पूछी वो तो बात बताई भी कोन्या इसनै। हरामी किते का, बेशरम ना होवै तो। कोई ना बेटा, चाल ले तन्नै जिन पैड़ियां चालणा है, अर जे मन्नै किमे बेरा तो लाग गया के या बात नू सै, फेर देख तेरे गे क्यूकर बणाऊं सूं मैं रेल। भुंडे थोबड़े का। ले, उरै प्लाट में आ रहा सै। के करूँ तो? अर मैं सारे टोह के आई सूं। अरे ईंट खिंडी पड़ी थी, मैं कहा जचा दूं तो ये चट्टे ला दिए मन्नै तो। थारे तै नाटूं थी ना, रहण द्यो, यो प्लाट कोन्या लेणा ना, कोन्या लेणा। पर धक्के तै ही, वो मजदूर लगाए थे, वो भी टाइम पे कोन्या आंदे, जे ढूंढड़ा बण जे तो किमे। एक बात बताऊं तन्नै? दो पीसे दे के जागा यो, अर आड़ै बणाऊंगा बढ़िया मकान, our new नुका लाऊंगा चौड़ा गेट, आड़ै गाड़ी छूं दे भीतर आया करेगी। सही है। हाँ। सपने तो घणे बड़े बड़े देख राखे सै। अच्छा, झूठे? तू तो नाटै ए थी, मन्नै फेर भी ले लिया। मैं नू कोन्या कहती भी सपने ना देखो, देखो कोई बात कोन्या, अपणे बालकां खातर ही करणा है। पर बालक कौन से राही चाल रहे हैं, किमे बेरा सै के? अरे दुख तो इस बात का सै, हैं? इस निरभाग छोरे खातर तो मैं मरूं सूं, हैं? देख दुकान न्यारी चालै, हैं? यो मकान ले लिया, अरे इब भी बाज भी बेचूं ना, 3-4 लाख रुपये दे के जागा यो। मानूं सूं मैं सारी बात स्याणा। देख मेरे इबे ना चिंता सी रहण लागी छोरा नै लेके, क्योंकि देख ना तो इसका कोई आण का टाइम का बेरा ना कोई जाण का। किमे पूछां हां तो नू कह दे कंपनियां में, इब नू बता वा पहला काम करया करदा वा कंपनी भी छोड़ दी, नू कह था और कंपनी में बात करण लाग रहा सूं मेरी, हैं? यो है ना, के मन्नै के मत दाबा दुबी करै है। स्याणा, वाए तो कहण लाग रही हूँ, इन थोड़ा काम नै तो देखो, जो मिस्त्री छोड़ राखे हैं, अपने आप संभाल लेंगे। हाँ। थोड़ा सा इस छोरे पे ध्यान दे लियो, कड़ै चाल रहा है, कड़ै नहीं। नू बता, तेरे तै बताई होगी, बहू नै जिक्रा करै थी मेरे आगे, हाँ। उस बहू पे भी हाथ उठा दिया। के कमी सै उसमें, के किमे गलत करै सै? काम की जगह सारे काम होण लाग रहे सै, लत्ते की जगह लत्ते उसनै धोए धोआए मिले सै। और तो और वा नू कहती, मेरे तै तो सीधी मुंह बात भी कोन्या करदा। जब तो कहूँ हूँ रोळ में सै यो छोरा, ठीक है, तेरे तै पहले भी कही थी ना, ध्यान दे ले। अर मैं इसा ध्यान दूंगा, इसका ना दोनों हाथां का जोप के दूंगा। मन्नै रहूं, एक छोरा है, किते लाग गया ना, हैं, हमने सारी उम्र पछताना पड़ेगा। क्यां का पछताना? जिब नू हो जाए है ना कि औलाद उल्टे रास्ते पर चाल रही है, तो समझाने भी पड़ जाए हैं अर धरने भी पड़ जाए हैं। इसमें कोई बड्डी बात कोन्या ना। के हो गया, जब बराबर का हो गया, ब्याह दिया, थ्या दिया। अपने खातर तो बालक ही सै ना, अर बालक किमे गलती करे, माँ बाप का फर्ज होवै है उसने समझाना। हाँ तो समझावांगे, इब तू नू बता, क्यूकर समझाऊं उसने? किमे दे मन्ने गुरु मंत्र। इब गुरु मंत्र मैं के दे दूं, मन्ने जे किमे बेरा तो हो भी यो आड़ै नू होण लाग रहा है, तो मैं सीधे ही चली जाऊं। इब मन्ने किमे बात का बेरा ही ना, इब आवे है अर जावे है, तो उसका तो मैं के कह सकूं हूँ। सब तै बड्डी शर्म बेरा किस बात की सै? देख बिराणी जाई नै आड़ै घरां ल्या के, अर देख क्यूकर कायल करे है, हैं? मेरा बाकी तो ना रहती, फिर के करूं, हैं? किसे नै कहण का नी, क्यों म्हारे घर की उड़ेगी। मैं न्यू सोचूं हूँ, दबे दबाए ढोल दबे रहे, हैं? कोई बात ना, देख लियो, आज आ जाए ना, तम एक बारी प्यार तै बिठा के नू कह्या करे हैं, बराबर का हो जाए ना बालक, तो बाप अर बेटे का ऐसा रिश्ता हो जाए, एक दोस्ती की तरह। तो उसके ढाल है ना, नू ना अपने बाप की तरह नहीं, एक दोस्त की तरह समझा के देखो उसने, पूछ के देखो, जे किमे बताई दे तो। ठीक सै जब। इब मैं तो सीधा सीधा उसने किमे पूछ कोन्या सकती। कोई बात ना। हाँ। मैं पूछ लूंगा। हाँ, यो रास्ता ठीक रहेगा और मेरे कने कोई इलाज कोन्या। चालां इब घर ने। फोन? वे तो नहाण जा रहे हैं। आज इनका फोन चेक कर ही लूं, अक ये किसके गेल बात करे हैं इतनी। फोटो? अरे यो के व्हाट्सएप पर नाम लिख रख्या है? गुड्डू? या छोरी कौन है? इसने आज तक मेरे ते तो कदे बताई कोन्या। आण दे उसने, उस तै आज पूछूंगी, अक या छोरी है कौन? इसकी चैटिंग खोल कर देखूं। हे भगवान, इसके गेल तो घणी सारी बात हो रखी है। देखिए किसे किसे स्टिकर भेज रखे। इतनी बात चाली, अर इसने मेरे तै बात तक नहीं बताई। तेरे तै कै बै कह राखी, मेरा फोन चेक ना करया कर तू। हैं? चेक के, छेड़े ना कर। हाँ, इब क्यों छेड़ूंगी मैं? मैं कोन्या चेक करती तेरा फोन। जो देखना था ना, वो तो मैंने देख ए लिया। इब मेरे तै नू बता दे, या छोरी कौन है? कौन है या गुड्डू? मैं न्यू कहूँ, भलाई चाहवै ना, ये चोंच ने बंद राख, अर तेरा काम सै वो कर ले। ईब तक तो मेरी चोंच बंद ए थी, पर ईब या सच्चाई मेरे सामने आ गई। पर अब मैं चुप ना रहूं। अर के मैसेज कर रखा है इसमें यो? I love you Guddu. आज तक कदे तने मेरे गेल तो इसी इसी बात करी ए कोन्या, जबकि मैं तेरी लुगाई सूं। अर इसके गेल तू ब्याह के सपने देखण लाग रहा, तने थोड़ी बहुत भी शर्म ना आई? कह ली ने, इब इस चोंच ने आखिरी बार कहूँ, बंद राखिए, नहीं इस कमरे तै बाहर लिकड़ के सपने देखेगी। एक तो है ना, अपनी मर्जी चलाना बंद कर दे अब, ठीक है? बहुत दिन बर्दाश्त कर ली मैंने, पर ये बर्दाश्त ना करूं। जब तने इसे तै ब्याह करना था तो मेरी जिंदगी क्यों खराब करी? मना कर देता। आराम तै बोल। बोल रही है आराम तै, पर इब नहीं, इब माँ बापू आगे ने तेरे सारे लक्षण बता दूंगी। अक तू मेरे गेल के करण लाग रहा है, बाहर के गुल खिलाण लाग रहा है? के करण लाग तेरे गेल, हैं? गलती करके भी नू कह है, अक के करण लाग रहा हूँ तेरे गेल? क्यों, तन्ने ना बेरा अक तू के करण लाग रहा मेरे गेल? इतना बड़ा धोखा, मेरे में के कमी थी, नू तो बता देंदा। के गलती कर दी मैंने इसी? गलती तेरी किम्मे कोन्या अर गलती मेरी किम्मे कोन्या, बस तू चुप रहो, फालतू नहीं। हाँ, मैं चुप रह के बर्दाश्त करती रहूं, जो यो तेरा ढोंग सा चलण लाग रहा। क्यों तो इतनी ऊंची ऊंची बोलण लाग रहे हो? गाल तै आवाज जा है बाहर थारी। या तू कोन कर, इसका जबान को रहूं मैं। या चर चर बोलण लाग रही, सुन ले। तू तो चुप हो जा, मन्ने इसते पूछण दे के बात है, या नू कोन्या बोले। माँ, तमने मेरी जिंदगी खराब करनी थी के? जिया, के कहण लाग रही सै तू? जिंदगी क्यां तै खराब कर दी हमने तेरी? माँ, थारा बेटा ने पूछ, यो किसी और ही गुड्डू नाम की छोरी तै प्यार करा है। गुड्डू? और उसके गेल ब्याह करण के सपने देखण लाग रहा। अरे। चुप। ये तो चुप हो जाएगी, के कहण लाग रही सै या? हैं? ठीक है माया। ठीक है? शर्म आओ तने? किमे थोड़ी बहुत शर्म लिहाज बची सै कोनी तेरी आंख्यां में? या कैसे तने ब्याह करना सै तो? माँ। बोल ले देख। हाँ, बोलूंगा। आवाज नीची। नू देख ले किसका सामी खड़ा है तू। जिया कोन्या, जो तेरी बात सुन लेगी तो उसका थप्पड़ भी मार देगा। भोंकी के है? के भोंकना? मेरा कोनी पसंद या। क्यों? जिस दिन रिश्ता करया, उस दिन तेरा जबान कोन्या थी, हैं? उस दिन भी तुम्हारा मुंह माथा फूक सका था कि मन्ने पसंद कोन्या, मन्ने इस गेली ब्याह कोन्या करवाना। थम मन्ने गेले ले गए थे उस दिन, हैं? तो आप देख के ना पक्का करे। एक तो ना ये जबान ना लड़ाओ मेरे गेली। रिश्ता पक्का करे कि मैं के गलत कर दिया मन्ने? के कमी है इसमें, नू बता मन्ने। तो थम कम से कम मन्ने पूछ तो लो रे, मेरे मन में क्या चल रहा है? अच्छा, म्हारा होया जिब म्हारे तो किसी ने ना पूछी, और कौन पूछे अपनी औलाद तै, मन्ने नू बता दे। माँ, थारा टाइम और था, इब नया जमाना आ रहा है। गोली लागे तेरे इस नए जमाने का। चल मान ले, हमने कोन्या पूछी तेरे तै, जे तू किते और बाहर मुंह काला करे था तो म्हारे तै तू भी तो बता सके था। हमने पूछी एक बार भी? तो तेरी जबान कोन्या थी? तेरी हर ख्वाहिश पूरी करी है बचपन तै लेके आज तक, तो या भी पूरी कर दे। बतांदा तो सही, इसकी क्यों जिंदगी खराब करी तन्ने? माँ, ये थारी ख्वाहिश का ही नतीजा है। और क्यों इसके गेल बहस करन लाग रही है, जब मैं ही इसतै कुछ ना कहती? ठीक है, यो अपनी जिंदगी उसके गेला खुश रहेगी, तो किमे ना कहोगी तो? बस करो, मन्ने थारे तै कोई बात कोना करनी। अर माँ, इन्हें जिसके गेल भी जिंदगी काटनी है ना, ये काट लेंगे। मैं अपना घर नै जाऊं सूं, मैं ये भी इस घर में और ना रहूं। ठीक है सै बेटी, अर तू चिंता ना करे, या माँ तेरे गेली सै, तन्ने जो भी फैसला लिया है ना, जो तू कहेगी वो ही काम होगा। इस गेली तो रहने का कोई फायदा भी कोन्या। इस बरगे गेली रह के करेगी भी तो के, जिसने लुगाई की इज्जत करनी ना आती हो, जिसकी किमे कदर ना कर सकी हो, और पछतावेगा। कान खोल के सुन लिए मेरी बात। सुना की तेरी बात, कह ली ना हमने। तन्ने जो करना है ना, कर। बहुत होली। आजा बेटा। चल, राह लगा अपना। घणी देर लगा दी, आई ना है। आज उसने यह सच्चाई बता ए दूंगा, फिर यकीन हो जाएगा उसने मेरे पे। हाँ, के बात? अर मैं आड़े क्यां तै बुलाई हूँ? सविता। एक तो ना, और पहला तो तू सारी बात छोड़, नू बता, मेरा फोन नंबर किसने दिया तेरे तै? मन्ने। जो तू काल का फोन कर कर के मेरे तै नू कहन लग रहा, एक बार मिल ले, एक बार मिल ले। मतलब, मैं तेरे तै जो बताना चाहूँ हूँ, तू उसने सुनना कोनी चाहती? तू के बताना चाहवे है? एक बात के रट्टे तने 70 बार लगा लिए और मैंने एक के बात का 70 बार जवाब दे दिया, पर तेरे कोनी समझ में आती। मैं नू कहूँ हूँ, तेरे खातर वो आमीन सही कोनी। और कुछ, और कुछ बात है तेरे धोरे इसके अलावा? मतलब तू मेरी बात भी बेरा नहीं तेरे तो, नू बता दे, तेरी के दुश्मनी है उसकी गेला? वो तो कदे तेरे बारे में जिक्र भी नहीं करता, और तन्ने आगे पाछे बस आमीन गलत है, आमीन गलत, आमीन सही कोनी। देख ले। या कौन है? या कौन है आमीन गेला? ये तू देख ले, आमीन का ब्याह हो रहा है। ब्याह हो रहा है? हाँ। पागल हो रहा है क्या तू? अर कित तै ले आई यो फोटो? इस बात को तो मैं कद्दे भी विश्वास ना कर सकती कि उसका ब्याह हो रहा है। अरे इतनी बड़ी झूठ तो मेरे तै कद्दे भी ना बोल सकता अक उसका ब्याह हो रहा है। मेरे तै पागल मत बनावे। तन्ने भी मेरी बात का विश्वास कोनी होंदा ना? मैं नू कहूँ, या जो प्यार की पट्टी है, इसने खोल ले। तो उसने मेरे ते इतनी बड़ी बात क्यां तै लकोई अक उसका ब्याह हो रहा है? 1.5 साल हो गए, मतलब वो मन्ने आज लग धोखे में राख रहा था। तो मैं तेरे तै बताना तो चाहूँ था, पर तने मेरी बात पे कदी यकीन कोनी करया। अर ये है ना फोटो, मेरा चाचा वाला छोरा था, क्या कहना, जब मैंने फोटो मंगवाए है, यो फोन, यो मेरा भाई का है, चाचा वाला छोरा का। मन्ने तो इब भी विश्वास ना होता अक आमीन मन्ने धोखा दे सके। उसने तो ब्याह के सपने मेरे ते दिखाए थे, और वो तो मेरे ते ब्याह करण आला था थोड़े दिन में। ब्याह? वो झूठे लारसे दे रहा है, और उसका ब्याह ना 2.5 साल हो गए। 2.5 साल हो गए? हाँ, पर तन्ने मेरी मानी कोनी। मैं नू ए चाहा करता अक तेरी जिंदगी खराब ना होए, क्योंकि तेरी जिंदगी तो सारी पड़ी है नू की नू, ठीक है, उसका के बिगड़ेगा? पर तन्ने मेरी बात माननी कोनी। क्यों? प्यार इतना करे तू उसते। अरे सविता, कोई बात कोनी, मैं नू कहूँ हूँ, अगर तन्ने मेरी बात पे भी विश्वास नहीं है ना, तो कोई बात कोनी। आज तै पाछा मैं तन्ने है ना अपनी शकल भी कोनी दिखाऊं, ठीक है? तू जाने, अर तेरा काम जाने ही, जो तन्ने करना है वो देख लिए। मन्ने ना बेरा था वो मेरे ते इतना बड़ा धोखा देगा। मैं क्यों उसकी जिंदगी के बीच में आती? अगर वो मेरे ते पहला ही बता देता अक मेरा ब्याह हो रहा है। आज पाछे मैं उससे कोई बात ना करूं, कह दी है उसने। हे भगवान, तन्ने इसकी सविता की जिंदगी खराब होण तै बचा ली। अरे गौरव भाई, तेरा भी बहुत बहुत धन्यवाद, तन्ने ये फोटो मेरे ते ल्याके दिए। इब या बेचारी तो सुख तै जी लेगी। इसने कुकर मनाऊं अर कुकर विश्वास दिलाऊं, our new भी बेरा कोनी सैकड़। मैं तो कुकर ना मानदी, क्यूकर समझाऊं इसने? इतने दिन हो गए, मन्ने धोखे में राख रहा था, मन्ने भी इसतै कोई बात ना करनी। खड़ी हो। के करणा है आड़े? अर जा तू आड़े, मन्ने तेरे तै कोई बात ना करनी। अरे तो इसा के हो गया? अच्छा, तू मेरे ते पूछे के बात होगी? वो तो शुक्र है राहुल का, अक उसने मेरे ते सारी बता दी। तन्ने तो आज लग नू भी ना बताई अक तेरा ब्याह हो रहा है। राहुल ने असली बिघन की खाट से। अरे गुड्डू, मैं तेरे ते ज्यादा प्यार और किसे ते ना करता। तू मेरे ते प्यार ना करता, मन्ने तो बस धोखे में राख रहा है। तू तो अपनी लुगाई ते प्यार करे है, और उड़े जा, मन्ने तेरे ते कोई बात ना करनी। मैं कड़े जाऊंगा? तन्ने नू बेरा मेरा क्या होगा? मैं तेरे ते प्यार करूँ हूँ, ना कि उसते। अच्छा, तो तेरी लुगाई का के? मन्ने तेरी लुगाई गेला सारे फोटो देख लिए और सारे मैसेज देख लिए। राहुल ने सारे फोटो दिखाए हैं। तन्ने मैं भी धोखे में राखी और अपनी लुगाई ने भी धोखे में राख रहा। गुड्डू, मैं तेरे खातर ने उसने तलाक दे दूंगा, फिर तेरे बिना मेरा जी कोन लागे, मर जाऊंगा मैं। मेरे लेखे चाहे तू किते जाके मर, मन्ने इब तेरे तै कोई मतलब कोनी। आज मन्ने सारी बातां का बेरा लग गया। गुड्डू, इब इसने मैं क्यूकर समझाऊं? प्यार तो मैं इसे ते करूँ हूँ, मेरा ब्याह तो मजबूरी में करया था मन्ने। गुड्डू, सुन तो। अरे बहू ने रोक ले। क्यां तै? क्यों रोक ल्यूं? किस खातर रोक ल्यूं रे मैं उसने? हैं? जिंदगी खराब करण खातर उसकी? वो सपूत तो कहण में सै कोन्या। वो तो नू कहा ब्याह करूंगा तो उसे गेली करूंगा, उस गेली घर बसाऊंगा। फिर? कित सै वो सपूत तेरा? जा रहा है, जिसका खातर वो कहा था, और कित सै? जिब के मन्ने कोन्या बेरा, कद गया है कद नहीं। जिब कह्या करदी थोड़ा सा घर पे ध्यान दे ल्यो, घर ने ध्यान दे ल्यो, पर नहीं। फिर कितना ध्यान द्यो? बस रहण द्यो, इब जरूरत कोन्या है। पर मेरी बात सुन ल्यो कान खोल के, इस बहू तै नहीं कह द्यो भी तू रुक जा। मैं उसका गेली हूँ, जो भी फैसला वा लेगी ना, उसका हर फैसले में उसका साथ दूंगी मैं। बेटी सै मेरी वा। बेटी मेरी भी सै। हाँ तो बस फिर उसकी खुशी में आपां ने खुश होणा है। माँ, बाबू, मैं अपने घर ने जाऊँ। बेटा, के बताऊं मैं इब तन्ने? बेटी, रुक जा तू, हाँ? बात करांगे, किमे समाधान हो गया तो अच्छी बात है ना। बात करेगा? बात करने इब रह भी के गया? पागल ना बने, जाण दे इसने अपणा घरां। कोई बात कोना माँ, और बाबू तो मेरे तै कहेगा, क्योंकि मैं इस घर की बेटी जो हूँ। बेटी, मानां सां इस घर की बेटी सै तू, पर हम नू कोन्या चाहते कि तू दुख तकलीफ के गेली रह। वो अपनी जिंदगी जीण लाग रहा सै, वो खुश है, तो तन्ने भी खुश रहण का हक सै। ना माँ, बस बतेरे दिन देख लिए, इब मन्ने कोनी लागे अब मेरी जिंदगी में कदे अच्छे दिन भी आवे। क्यां तै बेटी, क्यों कोनी आवे खुशी के दिन? के एक माणसां ने हक सै के वो अपनी जिंदगी जीवे, अपने हिसाब तै जीवे। एक बेटी ने भी अपना हक हो सै अपनी खुशी के बारे में सोचण का। अर तेरी माँ तेरे गेली है। हाँ माँ, मन्ने इस बात का तो बेरा है कि तम मेरे गेली हो। बेटा जिया, देख, इस घर में बहू नहीं, अपनी बेटी बना के ले आई थी मैं। अर नू ना सोचिए, तू अड़े तै चली जाएगी तो तेरी इस घर में कोई जगह कोन्या। तन्ने जिंदगी में कदे भी नू लागे ना, मन्ने मेरी माँ धोरे जाणा है, माँ तै बात करणी है, तो तेरा घर सै यो, आ जाइए बेशक, तन्ने रोकणिया कोई कोन्या बेटा। माँ, तू ही तो है जो मन्ने समझे है। बस बेटा, अर हो सके ने तो अपनी इस माँ ने माफ कर दिए, जो अपनी औलाद ने समझा ना सकी ने, अर शायद मेरे संस्कारां में किते न किते कमी रह गई थी, जो यो दिन देखणा पड़ रहा मन्नै। माँ, थारी कोई गलती कोना, अर मन्नै तो नू लागे है पिछले जन्म में मन्नै माड़े कर्म करे होंगे, जो आज मैं भुगतण लाग रही हूँ। ना, ना मेरी लाडो, तन्नै किमे माड़े कर्म कोन्या कर राखे। अरे माड़े कर्म तो उसके हैं जो इसनी अच्छी और समझदार लुगाई नै छोड़ के अर और किसे धोरै गया। पर मेरी एक बात सुण, तू अपणी माँ मानै है ना मन्नै? हाँ माँ। तो एक कहणा करणा पड़ेगा मेरा। बता माँ। देख, तेरे गेली जो कुछ भी होया ना, इन्हें सारा नै भुला के अर अपणी जिंदगी में आगे बढ़ेगी, खुश रहेगी। नू रोंदी धोंदी नहीं दिखणी चाहिए। के सोचा है तू, उरै तै चली जाएगी तो मैं उड़ै आऊं कोन्या? तेरे माँ बाबू तै सारी बात कर ली मन्नै, ठीक है ना? ठीक है माँ। ठीक है मेरे लाडो। चालूं सूं मैं। ठीक, खुश रहो बेटा। जा रहा था तू, हाँ? के पूछण लाग रहे हो उस निर्भाग तै? उसे के धोरै जा रहा होगा जिसतै ये बात करै है। हाँ माँ, उसे धोरै जा रहा था। तो निर्भागे, जिसके धोरै जा रहा था, उड़ै रह। अड़ै के लेण आया तू इब? अरे के रह गया तेरा इब? बोलेगा, के जबान कोनी मुंह में तेरै? शर्म आवै है बिना। अरे इसकै, अर शर्म दिखै भी सै किते इसकै शर्म सै? शर्म लिहाज इसकै होंदी तो ये काम के यो करदा? क्याहें के नहीं छोड़े हम तो, किते के नहीं छोड़े, हाँ? देख, भलाई इसे में है, चल्या जा उरै तै, नहीं तो देख ले मेरे हाथ तै किमे उल्टा सीधा काम हो जाएगा। माँ, मन्नै माफ कर दे। माफ कर दे? गलती होगी मेरे तै। अरे तन्नै क्यां तै गलती करी है? तू तो नू कह था मैं तो उससे प्यार करूँ हूँ, प्यार में के गलती? जा रहे उसके गेली। माँ, तम भी क्यों बार बार में समझाण लाग रहे हो? जब अगला उसने पसंद करे तो करण दो। तो बेटा हम तो वाए तो कहण लाग रहे हैं ना, जिसने यो पसंद करे ना उसके गेली रहे, उसके गेली घर बसा, पर इस घर में इसकी कोई जगह कोन्या। ठीक है माँ, मैं जाऊँ हूँ। हाथ जोड़, टाल कर दे जाने। क्यों? क्यों कर दे टाल या? या कोन्या बोलै, जवाब मैं दूंगी, इसकी माँ खड़ी है उरै। तेरे एक तै लाख तै भी कोन्या रुकै या। बता दी ना, ये अपणे घरां जागी। जिया, मान जा। मानना ना रहे। तेरे पैर पकड़ूं। मेरा पैर पकड़ना इतना है। इसकै हाथ भी नहीं लगा देगा अपणे गंदे हाथां तै। इसकै हाथ लगाण की कोई जरूरत ना है। मर जा अड़ै तै, परे नै हो ले। अरे निर्भाग, थोड़ी बहुत शर्म सै के नी तेरै? अर अपणी ना सही, म्हारा तो थोड़ा ख्याल कर लेंदा तू। बाबू, थारा ख्याल करया, जद तै मैं उल्टा घर नै आ गया। अर एक बात और, वा भी मन्नै धोखा देगी। तो नू ना कहवै नै, बाबू थारा ख्याल करया, नू कोनी कहंदा कि वा भी तन्नै छोड़ के चली गई, जिब उल्टा आया सै। मैं समझू हूँ, तेरी माँ सूं, मन्नै बेरा है मेरा बेटा कुकर के कर सकै है। माँ, तेरे आगै हाथ जोड़ूं, डांट ले इसनै। रै इब हाथ जोड़े तै क्यूकर काम चालैगा? हाँ? अच्छा? इस बुढ़िया का पेटा भर तू। आज मैं तेरे कहण पै इसनै डांट ल्यूं अड़ै, तो काल नै कोई दूसरा भी नू ही करेगा कि नू बात बणी थी, पाछै वा रुक गई, मन्नै माफी मांग ली। एक तै लाख तै कोन्या रुकै, तेरे तै कह दी ना, अर हो सकै तो के बेरा मैं इसनै खुद छोड़ के आऊं। चल बेटा। माँ, मान जा, रहण दे। बेटा, नू कर, तू राजी राजी जा अर ध्यान तै जाइए, पहुंचदे ए ना मन्नै फोन कर दिए। ठीक है। इसनै तो मैं बात करण दे, जा। जिया, जिया। शर्म आवै सै, आवै सै तन्नै शर्म? किस हक तै रोकण लाग रहा है? तेरी हिम्मत भी होगी कि तू उसनै रोक लेगा? अरे के कमी थी उसमें, के खोट करया था उसनै? तेरी हांजी हांजी राख्या कर दी वा सारी हाण। तेरी मार भी सहन करी, अर तन्नै दुत्कारया वो भी सहन करया। कदे राजी मुंह बात भी करी उसतै? बोल्या कदे प्यार तै? अर इब रोक ले। तेरे वर्गे गेली ना नू ही होणा चाहिए था। अरे बेटा देख, एक छोटी गलती तन्नै इसी कर दी, देख के पूरा कुणबा हर्जाना भुगतैगा इस बात का। छोड़ै ना, इसनै किमे बात का बेरा हो तो। मेरे तै कोन्या माथा मारया जा इसके गेली, अर ना मन्नै इसकी शकल देखणी। ठीक है माँ, मन्नै काम ए इसे कर राखे। अर हाँ, आज के बाद में मैं थामनै अपणी शकल ना दिखाऊं। क्यों? मैं माफी के लायक कोनी। अरे माँ, हो सकै तो मन्नै माफ कर दी। अरे बाबू, हाथ जोड़ के माफी मांगू। माफी सोच लिए, तेरी औलाद थी कोनी। सुन मेरी बात। हाँ, चल्या जा, बेरा सै मन्नै, हांड फिर के इब आ जाएगा, जाणू कोन्या के मैं इसनै, के कर सकै है यो। यो धर्मेंद्र आला छोरा उरै के करै? यो तो कह रहा भाई मरण चल रहा है। अरे छोरा, यो के करण लाग रहा है? तन्नै नू भी बेरा है, यो कितना डूंगा हो रहा है? काका, जो करूँ मैं ठीक करूँ। के आज ठीक रहे तू यो? के बात सै, मन्ने बात बता। काका, मन्ने एक कोनी, दो जगह धोखे करे सै। एक तो मेरी ब्याही नार गेल्या, अर एक छोरी और थी उस गेल्या। अर मैं न्यू सोचूं, क्यों मेरा बाप की इज्जत रुलाई, इस तै बढ़िया तो मैं मरे जाऊं। एक बात बताऊं तन्ने, मरना तो कायरां का काम हो है। और रही बात तेरी, इस बात का पछतावा है ना, अक मन्ने जो सै धोखा करया है, जो आदमी पछतावा मान ले है ना, अपनी गलती मान ले है, उसने तो भगवान भी माफ कर दे है। और रही तेरे बाप की इज्जत का सवाल, तेरे बाप की इज्जत बनानी है ना, तो मरण तै अच्छा तू किते बाहर चल्या जा और उठै अच्छे काम कर और नाम कमा, तेरे बाप की इज्जत आपे बनेगी। और मरना कोई समाधान कोनी है, और कायर करया करें ये काम। काका, तेरा हाथ जोड़ के एक बात कहूँ, मेरे बाप ने नू कह दिए, तेरा छोरा मर गया, मैं इस गाम में शकल कोनी दिखाऊंगा। ठीक सै, लेकिन यो काम नहीं करेगा। ठीक सै काका। हाँ, किते दूर चल्या जा और जाके न उठै नाम कमा। चल।